अरे दादा का पेट में बुझाता कि चूहा घूमताटे तनी तनी देत रह तो तनी कुछ मुंह में डलती ये ना बाटे हो। एक एगो बेटी पतोही बाड़ी सकी सर से करा बना देते से एगो हमार पतोही बिया ये ना कहाला। दूगो रहल तो तनी सोचेला समझेला आदमी। एगो बिया काहे करके हम कहे जाई कोनो बात बोला तो चल जाबे बुझाई जाबे दिया बना के का करे के बा बनल काजी एकदम आपका हाड़ी है कि पेट हवे हमरा बुझाइबे ना करेला। जब देखो तब खइले के बात बतियाई ना का हो तारा समझ में आता आदमी बूढ़ पुरानिया हो जाला तो लइका सामान हो जाला। अब हम जानते बाड़ू कि नहीं के बर्दाश्त होखत तिले तिल भूख लागत रहताटे काहे हमरे ढेर जंगरा बढ़ गइल बा। काहे दुगो लकड़िया तुर के लिया भर के मधी बाड़ू तू आय नौकरानी बनेले बाड़ू घर से बहरी ले हमरा के पतोही बना के रानी बना के उतरले में ते में नौकरानी के कहां से बात आ गई। जब देखो वो बटले बाड़ू तो के को के हमके देई हम अकेले बनी ऐसे हमरा के डाई के रख देले बाड़ू एकदम से जियल दुश्वार कर देले बाड़ू हमार खेते ना जाई खेते ना जाई काहे खेते जेबो खटिया तुरा। अरे मन तो करता ना कि सच में दबा देना डाई के एक बार काम तमाम हो जाऊ तोहार। लइका के सामानवा नहीं खूब बोलत तारू नहीं के रहत तबे त ना बोलत तारू रोज इनका किसिम किसिम के खाई पिए के मन करत आवे भले हाथ गोड़ चलबे मत करे। ए जे सास बड़ी सकी कौन कौन काम नहीं खिसा करत आई तो लागत कि एकदम से फरमाइश पे फरमाइश करत तड़ी दिमाग जला के रख दे तड़ी। एगो बात कह दे तनी तोहरा से अगर इकुल बतिया कह देबू ना लइका से तो तोहर आखी बाकी हम पूरा कर देब समझ गइलू। हम कहां कुछ ओकरा से कहतनी ई कहां से कमा के लेके आवत ना ई नहीं खी देखो दिन भर हमर मोर ठठियाता है घाम में बतासे में। अब बुढ़िया फरमाइश पे फरमाइश बाबू अरे अंडा रोल खाए के मन करता जहर खा के मर जा। अरे हम तो अपना से ना मांगू कहवे तबे ना हम कहवी हम अपना से कहवी ना खाबू त ना जेबू हम जाए दो ना कहम छोड़ जाए दो मन तो करता खेंगे ढाई दैया बहिने बेशरम कहीं की कुल खा के देते जइहा खेत ते कह त खेत उठवा के टांग के लेके चली ज्यादा नते त बनाव न त खियावा का करे के बाटे ना जाई के करा खाती मरी के करा खाती करी धरी घरे रह दड़ी त तनी मनी एगो काम उठा के ना छू सकेली मुरझा जइहा कमल के फूल भइल बड़ी। अरे तोहरा लेखा साथ साथ कर दुश्मनो ना मिले समझलू। अब चिल्ला तो देखा तार कलेजा पर चढ़ के हुमच देतनी इहे ना बाटे हो आजकल के बेटी पतोहन के आदमी सोचा एगो बात बोलले तू भइल बाटे जीव के काल भइल बाटे। हम काहे खातिर कह जाई कि बाबू हमरा का अंडा रहू कहता कि माई का खइबी हे भगवान का हे भगवान कौन हमरा के दिन देखाबो तोरा मई का भइल बरे हे जब बैठ के खटिया पर अकेले बरबरा तड़ी जब हम देखी ना तब तू अकेले ही बरबरा ली कुछ भइल बा ना का भइल बाटे कुछ नहीं के भाई जौन होता ते निमने बाटे को जौन हो समझ मने बैठे देख बुझनी मत बुझाओ साफ साफ बताओ तोरा कुछ दिक्कत ना लात खाए के बा हमरा के हम साफ साफ बताई का बताई तहरा से हैं कवाना के हिम्मत मेरे के हमारा माई के लात खिया दी का हम तारा से कही कहम तो छोड़ा जाए दो बताइबी तब ना का बता खाना ना दे से का टाइम से अब बनले कहाँ बाटे अच्छा अबे खाना बनले नहीं खे बनले नहीं खे तोरा के जय रे हम अंडा रोल वाली आलू भुला गई नहीं ना ज्यादा ठीक बाटे। अरे मेहरी तारे गने करते बिया तू बताव कहती कि हमारी भतारे से लहरा देलू तो तार जेवन गति ना करके तेवन गति कर जा का करे के बा कौन जे दूगो जन्मौले बनी कि तारा के तू करब तो उ जानी मानी ओकरा के करब तो तू जन्म बनब। अरे एगो बड़ा जा लतिया बजा माई के चाहे घर से भागाव जा वो तो भगवान देखता रह। अच्छा हम तोरा के गाड़ी देले बनी लतीले बनी आज तक से नहीं खो देले लेकिन ज्यादा दूसरा के जन्म ला के लतिया बतिया न लतियावतिया तोरा के खाए के मगन इहे कहनी कि बतावत चाना भेवल बकाले परसों के महके लगी आ दे देबू तो पेट में चल जी का खा बताव लिया के मेरे मुँह पर लकड़ी बिक दिलस और न तो कहती है ऐसे ऐसे कि कहबो मेरी मर्द से लहराबू तो मुँह आ देब तो दुका कह देई हैं करी मजाल के ओइसे से तोरा बतिया बतिया जा हम तो कुछ कहनी ना पेटवा में कुल रखले बानी भगवान देखत ना हमरा के आज करत जे कल जन्म बजा तहन लोग वही गले होई काहे ना झोटावा नवा के लगल हम मारे ओकरा के आइयो दादा एगो बात बर्दाश्त नहीं करत झोटा तू करी झोटा धरे दे मुँह आइए दे हमरा के
गजब मेरा रूबिया रे भैया। जा देखा का करबे भैया छोड़ जा हम जाता नहीं हम तारा के मारे खातिर नहीं कहता नहीं बोली हम हमारा पीछे हम बोलम ना रे। हमारा पीछे मेहरा से दुश्मनी मत करियो हम तो पाकल हम बानी आज बानी कल टपक जाई। अरे मई जाता नहीं केहू के घर एगो रोटी मांग के खा ले का करबे जा बैठ के कब ले कथा सुनमी हम लोग के पर बच्चन छनी अभी कुल चीज से तैयारी न करे के बटे बताव हतनी लकड़ी तोड़ के लेके नहीं हमरा बुझाते नहीं खे का करी ना करी उतना न जीव भी आयल रहते घर में जब से आईनी तब से दुखे देखनी सुख कब हमरा बाधा ना भइल न कि हम कब खुश रही एक दिन खुश रहब तो 4 दिन रोब ऐसा भागे का तेज बानी मर्दो वैसा ना लाए के पहले बानी सास तो बाप रे बाप पूछा ही के नहीं खे गंगा नहा के पहले बानी कि बैठल फरमाइश ऑर्डर पे ऑर्डर देली उतना ना कि पूछे के नहीं खे कुछ करे धरे के मने नहीं खे कर तब के ठीके नहीं खे एगो चाना भेका देले बानी ओकरा पीछे हाथ धो के पड़ गई बड़ी पीछे आए कि बना के लिया के दे हिम्मत नहीं खे करत हो दादा लागत ना कि तबियत ये ठीक नहीं खे अभी यहाँ तो एकरा खातिर चिल नहीं है ना कि अब ले खाना ना बनल लेकिन ये ना पूछिया जा आ कि हाँ रे कैसन बाड़ी कैसन नहीं खी तबियत तो ठीक बा कि नहीं खे बस खइला से मतलब बा उन लोग के दरिए पर कुल चीज़ चाहिए। अरे मन करता हम भैया के बोलाई आ जाए 2-4 दिन खातिर नहीं हर चल जाए तनी जीव ठीक होई तबे आइब।